ओकर नाम हवय सृष्टि नाम है। लड़की वैसे 2 महीना के आसपास होगे। और जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर न्यू ब्लॉगिंग वीडियो में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, हमन आज जाने वाला हन आर मास्टर भैया के घर, ओकर गांव। तो अब मोर वीडियो में बने रहा, आप मन ला लेके चलथन भैया के गांव। हमन अभी निकल चुके हैं अपन गांव से आर मास्टर भैया के घर जाए बर। तो अब मोर वीडियो में बने रहा, आप मन ला लेके चलथन भैया के गांव अउ घर ले भी मिलवाबो, भैया से भी मिलवाबो संगवारी हो। मोर वीडियो में बने रहे लास्ट तक संगवारी हो। हमन अभी निकल चुके हैं, आधा रास्ता में पहुँचे हैं संगवारी हो। तो हमन ला जाना है भैया के गाँव। अब यहाँ से हमन ला पड़ही कम से कम 50 से 60-70 किलोमीटर के दूर में भैया के गाँव। तो हमर वीडियो में जल्दी जल्दी, अगर वीडियो अच्छा लगे तो चैनल लाइक और सब्सक्राइब करें संगवारी हो। कइसे भुलाबे मोला मैं। बहकी सब जुबां है, हम हैं हजारों में, अब की कमी जरा है। हमर सामने मौजूद हवे आर मास्टर भैया, देख सकत हन। त सबसे पहले तो हमर यूट्यूब चैनल में भी आप मन के स्वागत है। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो भाई मन बहुत दूर से मोर से मिले बर आए हैं, चंद्रपुर, चंद्रहासिनी माता के मंदिर साइड से। अउ उतना दूर से यहाँ आना, मतलब दिल से धन्यवाद भाई, उतना दूर से आए हो, आराम से आए नहीं? हाँ भैया। तो भाई सबसे पहले तो अपन गांव कौन से जगह बता दे, अपना घर कौन से? त संगवारी हो, ये है मोर गांव, जिहाँ आप लोग खड़े हो। मतलब ससा है मोर गांव, पलारी के पास। तो भाई अपन के नाम का है? मोर नाम आर मास्टर रितेश कुमार धीवर हवय, अउ वही भरे है। तो भाई आप मन कितना दिन से वीडियो बना के चालू करे हो? मैं हा वीडियो बना के स्टार्ट करे हूँ 3 साल पहले, या 3 साल हो, 3 से 4 साल हो गए। पहली सीखत रहे, वो अभी भी सीखत है। तो बहुत लंबा स्ट्रगल लगिस हे, और बहुत लंबा टाइम से काम करत हूँ, अभी भी करते हैं। अभी थोड़ा से लेट आते हैं, पर बहुत से पैसे प्रॉब्लम हवे, घर के काम, इतनी उतनी, मतलब थोड़ा से तबीयत वबीयत भी खराब रहिस, ओकर वजह से वीडियो लेट आते हैं। पहली जल्दी आवत रहिस हे। और दूसरा चीज का हो गया? त भाई, त आप मन के वीडियो इतना वायरल होथे और पब्लिसिटी का मन के बहुत ही अच्छा पसंद करथे, तो ओकर बारे में का कहना चाहते हो पब्लिक से? बिल्कुल, आप सबके आशीर्वाद जो बने हैं वैसे ही बने रहा है। मैं तो सिर्फ एक काम करता हूँ, कोशिश करता हूँ अच्छा दे के, और ओकर बाद पसंद करना नहीं करना आप मन के हाथ में थे। लेकिन बिल्कुल मोर सोच के हिसाब से बिल्कुल आप मन वीडियो एक बार देख ले करो, कमेंट करके बताओ था तो बड़ा अच्छा लगता है। बहुत जन ऐसे कमेंट नहीं करे, कमेंट करके बता दे करो कुछ कमी गलती होती था, और आप मन के जो आशीर्वाद बने ऐसे ही सदा बनाए रहा बस, और का चाहूँ। तो भाई आप मन एक जो घर नया बनाए, आप मन के यूट्यूब के कमाई या अपन खुद के घर के मतलब खेती बाड़ी के कमाई के पैसा से बनाए? संगवारी हो, ये ला बिल्कुल मैं बताना चाहता हूँ, एमा चोरी कर रहे हैं। तो हाँ, कुछ यूट्यूब के भी हैं, कुछ घर के हैं, सब तरफ से मतलब एती ओती करके काम वाम या घर के खेती बाड़ी, मतलब खेती बाड़ी उतनी खास तो नहीं है, लेकिन फिर भी तो कंबाइन करके बनाया है, बस एती ओती ये करके। तो भाई मैं सुने रहे हम के घर में एक छोटे से बच्ची हो। हाँ, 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 लड़की होय मोर। तो लड़की के नाम का है? ओकर नाम हवय सृष्टि नाम है। लड़की वैसे 2 महीना के आसपास हो गए। अब भैया मन के जो बाहर में गाड़ी है तेरा कितना दिन ले, मतलब कितना दिन हो गए ले हैं? अच्छा, ओला मैं मिनिमम 2-3 महीना लेवाए और पड़े हैं घर में। तो भाई वो यूट्यूब के कमाई के पैसा या अपन खुद के? वो हा? ओकर बर मैं एक झन के पान सुपारी खाए रहे हूँ, तब जाके ले हूँ। और भाई ये कहना चाहता कि हमन कतना पढ़े लिखे हैं? मैं ना, अच्छा, बिल्कुल संगवारी हो, मैं पढ़े हूँ पूरा 9वीं। तो भाई संगवारी हो देख सकत हन भैया, हम तो 9वीं पढ़ के अपना यूट्यूब चैनल खोल के इतना उन्नति कर चुके हैं। हमन के बीच में अच्छा अच्छा वीडियो लाते भैया, देख सकत हन, और फनी फनी भी वीडियो लाते। तो भैया के चैनल है पगला पार्टी टू। पगला पार्टी। मोर चैनल के नाम। भैया के नाम। तो जाके जरूर देखे संगवारी, बहुत अच्छा अच्छा वीडियो बनाते हैं। और भाई, मैं और चीज बोलना चाहता हूँ कि कि शादी से पहले वीडियो बनाता है या शादी के बाद बनाता है? वैसे तो शादी पहले से बनात रहे हूँ, सीखत रहे हूँ समय, दूसरा वीडियो डालत रहे हूँ समय। पहले का है, बेंजो वगैरह बजात रहे हूँ, धुमाल वगैरह पार्टी में जात रहे हूँ ना, तो कैसियो बेंजो वगैरह जो बजत रहिस हे, ओकर वीडियो डालत रहे हूँ यूट्यूब में। तो वहीं से मतलब जर्नी स्टार्ट होए हे, ओकर बाद फिर अचानक से सोचे कि हमें कॉमेडी करना चाहिए, तो धीरे से पहले कॉमेडी करे थे, कॉमेडी में। तो ये पूछना चाहना भैया कि भाभी ला जब नया नया आप मन के चैनल में काम करे बर कहा, तो भाभी ला कितना रियलिस्टिक लागत रहिस? बहुत, मतलब कोई नहीं चाहे मतलब ऐसे करन करके, लेकिन धीरे से वो लोग समझाए हूँ, बताए हूँ कि बस यहाँ से ये हमन के जीवन है, तो कॉमेडी अगर मैं करत हूँ तो तहूँ कर, हम साथ में मिलके करबो, ज्यादा टेंशन नहीं रहा काकरो दूसरा, मतलब ये नहीं करे लगे, अपन खुद परिवार में बनाओ, घर में रहा इस तरह से। तो मानिस हे, बने से साथ में बनाते, अलवा जलवा। तो संगवारी हो, भाई मन ला सपोर्ट करा, 47 स्टार चैनल हरे, बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो ला सब जगह शेयर करो। बस आप मन के आशीर्वाद की जरूरत हवे भाई मन ला, और बहुत मेहनत करत हे। मेहनत के सबसे मेन पॉइंट ये हवे कि वहां से यहाँ तक आए ब्लॉग शूट करे बर, तो बहुत बहुत ज्यादा मेहनत, समझ यार, उतना रिस्क लेके बाइक वाइक में घूमना, इतना धूप है, इतना ज्यादा मौसम के भी कोई ठिकाना नहीं रहा है, तो बिल्कुल भाई ला सपोर्ट करो। तो संगवारी, मोर यूट्यूब चैनल के माध्यम से बहुत बहुत दूर दूर से भैया मन से मुलाकात करात हूँ, नए नए छोटे से छोटे, बड़े से बड़े स्टार मन से मिलवात रहत हूँ। तो मोर चैनल के नाम 47 स्टार, तो मया दुलार मोह ला बनाए रखे संगवारी हो। और आगे वीडियो आप मन ला दिखात रहो, नए नए स्टार मन से मिलवात रहो, और मोर मया दुलार बनाए रखे।